लेकिन अभिजीत भाई कि अरे चुरुआ भर पानी एक चानी पडल बात कि अरे छानी के ओरियानी से पानी न पैबा। अरे हो के अज्ञानी जब ज्ञानी से जूझे लगवा तो बुद्धि विवेक में पार नहीं पैबा। क्या बात है, अगर तू अज्ञानी नहीं खा, अगर तू अपना से बढ़ के होशियार से तू भीरबा तो कैसे पाला ना पैबा। कि अरे 10 को घर बनवा देबा 20 आदमी के खिया देबा। कि 10 को घर बनवा देबा 20 आदमी के खिया देबा। तो उसे राजा हरिश्चंद्र दानी ना बन जाइबा। कि अरे हाइट में कतना जलामत हो जाइबा। कि अरे बाबूजी के सोझा कहियो बेटी कहबा। हाइट में बड़ा हो जाए चाहे धन दौलत कितनो कमा लो, लेकिन बाबूजी से बढ़ के केहू ना होबा। माई बाबूजी पाल पोस के बगाई दादी चल गईली ई बेटा के छोड़ के। इससे पहले हमार भाई शिवा भाई गईले रहन, जाए के का दुख होला। निर्गुण में सब मायूसी के माहौल छाइल बा। लेकिन दादी से हम यह कहम कि ये दादी माँ अभिषेक भाई तो रहुआ देखले हो, लेकिन हम तो नहीं देखले। तू बेटा के छोड़ के कहाँ चल गए का चाचा। कितना सब लोग के देखे मायूसी छाइल बा चेहरे पर। हमारे से का गलती भले कि तू छोड़ के चल गए ये दादी। कहे कि अरे भाई कवान अरे हमारा से गलती कि दादी हमके छोड़ी गईले रा। कि अरे ले गईले छेनवा सकुनमा। कि ले गईले छेनवा सकुनमा। तसेज पर से उठी गईला रा। पर से उठी गईले रा। दादी कि बाल बच्चा के छोड़ के तू चल गए हो, इतना दिन रहलू हो हमरा संग अभिषेक भाई के संग।
इतना तो खुशी रहे कि एगो घर में तू चिराग रहला और भगवान रहला, लेकिन आज अचानक सबके पागल बना के चल गलू। पूरा भेष भगल भिखारी के रोक धैले बा सबके। कैसे रूप ले ले भाई घर के लोग, सब लोग रोता। दादी के याद में सब लोग के मायूसी छाइल बा। पागला के भेष भाई भइली बेसहारा, चारों तकला पर लौकेला अन्हारा। पागला के भेष भइली बेसहारा, दादी माँ अभिषेक भाई अगर हमारा आवाज सुनी तो मंच के सामने आई मीठा मीठा चले के। हाँ ई लाइट पे कौन जरूरी बा? ई लाइट तो लाइटे पे चला, बिजली पे चला, लेकिन तू घर के एगो चिराग रहला, रोशनी रहला। पुरुषोत्तम चाचा मीठा मीठा चले के। ई लाइट तो रउआ आँखी से कम बा, रोशनी रहला तू ही हमारे घर के, तू ही सुख दुख बड़ा, तू ही सब कुछ हम रहला। अरे रहे जवन घरबा या जोराबा, रहे जवन हरामा, रहे जवन घरबा या जोराबा, उछल में बूती गइले रा। ले गइले चैनवा सकुनमा, ले गइले चैनवा सकुनमा, तसे जिपर से उठी गइले रा। पर से उठी गइले रा। लेकिन कहे के हो रउआ तो चल गई नहीं, सोरह सिंगार सब आइल है, खाली हाथ है, खाली हाथ जाबे करी। आज हमार बारे सबके बारे आज केहू जिए नहीं खे आई, केहू न केहू के आज न भी हाथ सबके जाही के बा। हाँ क्या बात है।
एक और अंतरा लास्ट अंतरा कहे के सोरा हो सिंगार दे गइल छीन के लिखल विधाता कौन नाताया भागिन के सोरा हो सिंगार करत रहू सब छीन के चल गई सोरा हो सिंगार ले गइल छीन के लिखल विधाताइया भागिन माता दीन के भोरवा में पर से उठी गइले पर से उठी गइले बात से जी पर से उठी